अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। नाज़रीन किराम, उम्मीद करते हैं आप तमामी हज़रात खैरियत से होंगे इंशाअल्लाह। अल्लाह की बारगाह में दुआ है कि मौला करीम आप सबको शादो आबाद रखे, आप सब की दीन और दुनिया दोनों को बेहतर बनाए। नाज़रीन किराम, अल्लाह तबारक व तआला ने कुरान पाक को हमारे दरमियान भेज कर हमारे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे नाजिल फरमाकर नबी पाक की उम्मत पे बहुत बड़ा एहसान फरमाया है। वैसे तो कुरान पाक की हर सूरत, हर आयत पे हमारा ईमान है। अगर किसी ने एक ज़ेर, एक ज़बर, एक नुक्ते का भी इनकार किया तो वो दायरे इस्लाम से निकल जाएगा। हमें हर लफ्ज़, हर ज़बर ज़ेर पेश पे ईमान लाना है। और कुरान पाक अल्लाह तबारक व तआला की वो बेहतरीन किताब है जो मोमिनों के लिए शिफ़ा है। कुरान ख़ुद कहता है शिफ़ाउल लिल मोमिनीन। देखिए, कुरान मोमिनों के लिए शिफ़ा है। देखिए, यहाँ पे जो कुरान का अंदाज़े बयान है ये बड़ी सोचने वाली बात है। शिफ़ाउल लिल मोमिनीन कहा है, शिफ़ाउल लिल मुस्लिमीन नहीं कहा गया। अब मोमिन और मुस्लिम में क्या फ़र्क है, ये इंशाअल्लाह कभी इस पे एक वीडियो ज़रूर बनाऊंगा, चूँकि ये वजीफ़े अमल के ताल्लुक़ से वीडियो है। तो आइए मैं आपको बताऊं कि तहज्जुद की नमाज के बाद अल्लाह तबारक व तआला के कलाम पाक से तहज्जुद की नमाज के अंदर ही जो आपको अमल करना है वो सूरह कौसर हो। इन्ना अअतैनाकल कौसर फसल्ली लिरब्बिका वनहर इन्ना शानियका हुवल अब्तर। इसका पढ़ना है, वजीफ़ा करना है। तहज्जुद की नमाज जो लोग पढ़ते हैं मैं आप लोगों को मुबारकबाद पेश करता हूँ, और जो लोग तहज्जुद की नमाज नहीं पढ़ते हैं उनसे गुजारिश है, रिक्वेस्ट है कि तहज्जुद की नमाज की आदत ज़रूर डालें। ये वो नमाज है जो रब की लाडली इबादत है, जो रब की महबूब इबादत है, और तहज्जुद पढ़ने वालों पर अल्लाह ताला का इनाम व इकराम होता है। और इस तरीक़े से जब आप तहज्जुद की नमाज अदा करेंगे, जो तरीक़ा मैं आज के इस वीडियो में आपको बताने वाला हूँ, उस पर कितने इनाम व इकराम अल्लाह की तरफ से नाजिल होता है, आप सुनकर दंग और हैरान रह जाएंगे। तहज्जुद की नमाज पढ़ने वालों पर अल्लाह ताला क्या इनाम इकराम अता फरमाता है वो आज के इस वीडियो में आपको बताने जा रहा हूँ। दोस्तों, किस तरीक़े से पढ़ना है वो आप समाअत करें, किस अंदाज़ में और किस वक्त पढ़ना है वो आप समाअत करें। तरीक़ा बिल्कुल इत्मीनान के साथ सुन लीजिएगा। देखिए, तहज्जुद की नमाज़ तो सब लोग पढ़ते हैं, जो लोग नहीं पढ़ते हैं ना, तो ये जो तरीक़ा मैं बता रहा हूँ इस तरीक़े से ज़िंदगी में कभी एक मरतबा इस तरीक़े से आप तहज्जुद की नमाज़ अदा करें। और जो लोग तहज्जुद की नमाज़ पढ़ते हैं वो भी इस तरीक़े से कभी ना कभी अपने ज़िंदगी में इस अमल को, इस तरीक़े से इस नमाज को आप पढ़ करके देखिएगा कि अल्लाह ताला क्या क्या इनाम नवाजता है। वो सारी बातें जब आपको बताऊंगा तो आप ये नमाज इस तरीक़े से पढ़े बिना नहीं रह पाएंगे। तो आइए वो तरीक़ा आपको बता दूं। उससे पहले आपका भाई आपसे गुजारिश, एक रिक्वेस्ट करता है कि चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब ज़रूर कर लीजिएगा। दोस्तों, चूँकि तहज्जुद की नमाज के बाद तहज्जुद की नमाज में ये अमल करना है तो हमें तहज्जुद की नमाज पढ़नी होगी, तहज्जुद की नमाज में बेदार होना होगा। तहज्जुद की नमाज के वक्त जब बेदार हो, अच्छे तरीक़े से वज़ू बनाए, अहसन तरीक़े से वज़ू बनाए। अब अहसन तरीक़ा क्या है वो भी आप सुन लीजिए। अच्छा तरीक़ा, अहसन तरीक़ा ये है कि जो सुनन है, जो मुस्तहब्बात है, जो फ़राइज़ है, उसको सही तरीक़े से अदा करें। जो कुल्ली करने का तरीक़ा है, नाक में पानी डालने का तरीक़ा है, बहुत सारे लोग सीधे हाथ से डालते हैं, बहुत सारे लोग उल्टे हाथ से डालते हैं, बहुत सारे लोग सीधे हाथ की छोटी उंगली नाक में डाल देते हैं, बहुत सारे लोग उल्टे हाथ की उंगली नाक में डाल देते हैं। तो ये जो अहसन तरीक़ा है ना, इसका हमें जानना बेहद ज़रूरी है। तो वज़ू के तरीक़े में आप जा कर के देख सकते हैं। तो अहसन तरीक़े से, बढ़िया तरीक़े से वज़ू बना लें और तहज्जुद की नमाज आप दिल में इरादा कर लेंगे। हम तहज्जुद की नमाज़ पढ़ने के लिए 2 रकात आप पढ़ें। वैसे तो 6 रकात, 8 रकात जितनी चाहे पढ़ना चाहें, और जो तरीक़ा आप पढ़ते हैं उसी तरीक़े से पढ़ें, लेकिन 2 रकात आप इस अंदाज़ में पढ़ें जो तरीक़ा मैं आपको बता रहा हूँ।
تو آپ نے نیت باندھ لی، نیت باندھنے کے بعد اب آپ کو ثنا پڑھنی ہے، ثنا پڑھیں گے، ثنا پڑھنے کے بعد آپ سورہ فاتحہ ایک مرتبہ پڑھیں گے، پوری مکمل سورہ فاتحہ جو ہے وہ مکمل پڑھیں۔ سورہ فاتحہ پڑھنے کے بعد آپ بسم اللہ الرحمن الرحیم پڑھیں گے اور 21 مرتبہ سورہ کوثر پڑھیں گے۔ انا اعطیناک الکوثر فصلی لربک وانحر ان شانیک هو الابتر۔ پہلی بار میں آپ کو بسم اللہ پڑھنا ہے، بعد میں آپ ریگولر بیس پہ 21 مرتبہ پہلی رکعت میں سورہ فاتحہ کے بعد سورہ کوثر پڑھ لیں۔ آپ پھر اس کے بعد رکوع میں جائیں، رکوع کی جو تسبیحات ہیں وہ ادا کریں، سجدے میں جائیں، سجدے کی جو تسبیحات ہے وہ ادا کریں، آرام آرام سے، سکون سے، سبحان ربی العظیم ایسے پڑھیں گے، سبحان ربی العظیم، سبحان ربی العظیم، سبحان ربی الاعلیٰ، سبحان ربی الاعلیٰ، اس طریقے سے نہیں بلکہ آرام آرام سے، احسن طریقے سے، آرام، سکون، بالکل دل جمعی کے ساتھ آپ یہ نماز ادا کریں۔ 2 رکعت کی میں آپ کو دعوت دے رہا ہوں کہ اس انداز میں آپ نماز پڑھیں آرام آرام سے۔ جب آپ دوسری رکعت کے لیے کھڑے ہوں تو اب آپ کو ثنا نہیں پڑھنا ہے، بسم اللہ پڑھ کر کے سورہ فاتحہ پڑھنی ہے۔ سورہ فاتحہ پڑھنے کے بعد 21 مرتبہ 22 مرتبہ سورہ اخلاص یعنی قل هو اللہ احد اللہ الصمد لم یلد ولم یولد ولم یکن لہ کفوا احد 21 ٹائم آپ یہ پڑھیں گے دوسری رکعت میں۔ پہلی رکعت میں سورہ اخلاص سورہ کوثر آپ نے پڑھا، دوسری رکعت میں سورہ اخلاص آپ پڑھیں گے۔ اسی طریقے سے اطمینان و سکون کے ساتھ آپ یہ نماز پڑھیے، اور نماز پڑھنے کے بعد اللہ تبارک و تعالی کی بارگاہ میں دعائیں کیجئے۔ اب آپ کو بتاتا ہوں کہ اس طریقے سے نماز پڑھنے کے بعد اللہ تعالی بندے پر کیا کیا انعام اور کیا کیا اکرام نازل فرماتا ہے، وہ آپ سن لیجئے، انشاءاللہ ایمان تازہ ہو جائے گا۔ جب بندہ اس طریقے سے نماز پڑھتا ہے تو سب سے پہلا فائدہ یہ ہوتا ہے کہ اللہ تعالیٰ کی جانب سے اس کی طرف سکینہ نازل ہوتا ہے۔ سکینہ یعنی دلوں کو سکون ملتا ہے۔ یہ جو دل ہے نا، دل کے اندر جو سکون کی دولت ہے، اطمینان کی دولت ہے، وہ بھر دیا جاتا ہے۔ اس کے گھروں میں، جس گھر میں تہجد کی نماز اس انداز میں 1 مرتبہ بھی کم سے کم زندگی میں پڑھ لیا، اللہ تعالیٰ کی طرف سے سکینہ نازل ہوتا ہے۔ اور اگر کسی نے پوری فیملی کے ساتھ اس طریقے سے نماز پڑھا، پوری اہل فیملی پہ سکینہ نازل ہوگا، یعنی سب لوگ اطمینان والے، سکون والے، صبر کرنے والے بن جائیں گے۔ اتنا بڑا فائدہ کون ہے جو محروم رہنا چاہے گا؟ کون ہے آج جو دعا تعویذ والوں کے پاس جا کر کے کہ پریشانی ہے، دل میں سکون نہیں ہے، اس طریقے سے نظر لگ رہی ہے، یہ بیماری ہے، یہ پریشانی ہے، صبر نہیں ہے، بہت ساری چیزیں تعویذ والوں کے پاس ہزاروں لاکھوں روپے خرچ کر دیتے ہیں لیکن نہیں ملتا۔ میں کہتا ہوں اسی لیے کہیں جانے کی ضرورت نہیں۔ جو لوگ میرے ویڈیوز کو دیکھتے ہیں اسے کہیں کسی تعویذ ڈورے والے کے پاس جانے کی ضرورت نہیں۔ آپ اس طریقے سے اپنے گھر میں بیٹھ کر کے اپنے دلوں کو سکون اور پریشانیوں سے نجات پا سکتے ہیں۔ کبھی اپنے رب کی طرف لو لگا کر کے دیکھیے۔ پہلا فائدہ سکینہ نازل ہوتا ہے۔ دوسرا فائدہ، جس گھر میں جو لوگ اس طریقے سے نماز پڑھ لیتے ہیں، پورے اہل گھر والوں پر اللہ کی رحمتوں کی برسات ہوا کرتی ہے، پورے گھر پر۔ اب سوچئے جن لوگوں پر اللہ کی رحمت کی برسات ہو تو پھر اس کی دنیا بھی بہتر ہو جایا کرتی ہے، اس کی آخرت بھی بہتر ہو جایا کرتی ہے۔ تو یہ دوسرا فائدہ تھا۔ اب تیسرا فائدہ، اللہ تبارک و تعالی اس کی دعا کو قبول فرما لیتا ہے۔ اللہ تبارک و تعالی اس کی دعا کو قبول فرماتا ہے۔ بے شک تہجد کی نماز پڑھنے والے کی دعا قبول ہوتی ہے، لیکن اس انداز میں جو بندہ نماز پڑھ لیتا ہے تو اتنے سارے فائدے کے ساتھ ساتھ اس کی دعا بھی قبول فرماتا ہے۔ اور چوتھا فائدہ یہ ہوتا ہے کہ اس کے پورے دن کی جو نفل عبادات ہو، فرض ہو، واجبات ہو، سنت ہو، مستحبات ہو، ساری عبادتوں پہ اللہ تعالیٰ قبولیت کا مہر لگا دیتا ہے۔
सारी पूरे दिन के जो इबादत है, नफली हो, सदका हो, खैरात हो, ज़कात हो, जो भी इबादत पूरे दिन किया, अब इंसान नमाज पढ़ रहा है या कोई भी अमल किया तो कोई गारंटी नहीं होती कि अल्लाह ताला ने कबूल कर लिया। लेकिन आप रात को उठ करके तहज्जुद की इस अंदाज में नमाज पढ़ लें, आपकी सारे दिन की इबादतों पे कबूलियत का मुहर लग जाएगा। इसके अलावा भी बेशुमार फ़ायदे हैं। अल्लाह तबारक व तआला उस घर में रहमतों का नुज़ूल भी फरमाता है, उसकी दुआ भी कबूल फरमाता है, उसके ऊपर सकीना भी नाजिल फरमाता है, दिलों में सब्र की दौलत भी अता फरमाता है। बेशुमार फ़ायदे हैं। तो ज़िंदगी में मेरे बताए हुए जो तरीक़ा मैंने आपको बताया है, इस तरीक़े से एक बार नमाज़ पढ़ें। जो लोग नमाज़ पढ़ते हैं कभी हफ्ते में, महीने में, इस तरीक़े से एक बार नमाज़ पढ़ लिया करें। इसके बाद जो आप नमाज़ें पढ़ते हैं, जो आपको सूरतें याद हैं, वो पढ़ सकते हैं। बेशक अच्छा तरीक़ा है। तो आपको कैसा लगा ये वीडियो, कमेंट बॉक्स में हमें ज़रूर बताइएगा और अपने इस भाई को दीजिए इजाज़त। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व